हमारे मास्टर नया जनरेशन का तरज बजावत पड़न तरस तो तरज हो प्यार कितना बढ़िया बा कोनो स्लिम बॉडी के लड़का के तनी फैट बॉडी के लड़की से प्यार हो गई लड़का निराश बा लड़की कहे निराश मत होखा का कहे मास्टर एकदम नई तरज हो लड़किया कहे अरे मारन मान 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 और आशीर्वाद आदमी अरे मारन मोन सब तुहरे बधन बोलो का फरमाइश का फरमाइश तनी सटा ये जान बाटे नया सामान या उमरिया भी पैस बा मारा न मन सब तोहरे बधन बोला का फरमाइश बा तनी सट ये जान बाटे नया सामान आ उमरिया भी 22 बा ओ कब लेवे न देव हम आतर आतर अरे आतर लड़का कहे हमरो फरमाइश जाना या ना ढेरी चाकर अरे ना ढेरी मोटा या ना ढेरी चाकर लड़की तो चाही कमरिया के पातर लड़की तो चाही कमरिया के पातर नया जनरेशन का नया नया लोग से नया अपेक्षा करे के चाहिए जे जौना विधा से फेमस बा वो विधा से छेड़छाड़ नहीं लेकिन जे जैसन बा वैसन गावे के चाहिए का कहे अरे ना ढेर मोटा या ना ढेर चाकर ना ढेर मोटा या ना ढेर चाकर लड़की तो चाही कमरिया के पातर लड़की तो चाही लड़की कहे कि निराश मत होखा निराश मत होखा खा कहे ए 24 करे हम गोल्ड बानी हो 24 अरे खाइल पियल दे तबे बोल्ड बानी हो खाइल पियल दे तब लड़का कहे हो जी मकोरा तो हो खेले टाइट होखे जवन ऊपर ले नीचे टाइट होखे जवन ऊपर ले नीचे ले खुली लाकर लाकर अरे लाकर अरे ना ढेर मोटा या ना ढेर चाकर लड़की तो चाही कमरिया के पातर तमाम तरज बा अच्छा तरज का भंडार बा गवैया रोज गावत बना हमके तो नयके गैला सरवा लोग पहचानीला तो हमके नयके गैला से पहचानीला तो हम नयके गावत नहीं का मास्टर